खड़ंग। आजा रे, कुण सा है? भाई राम राम। राम राम भाई। अशोक कित गया? अशोक तो भाई बाहर नै जा रह्या है। वो भिवानी जाण की कह था मेरे गेली। भिवानी उसनै के काम सै? काम तो मन्नै है, मोटरसाइकिल ल्याऊंगा नई। मोटरसाइकिल ल्यावैगा नई? हाँ। हाँ रे, किमे अब्बल रपिये दाब री तेरी माँ। रपिये कड़ै तै, वो अशोक होया, मैं दे दूंगा रपिये तन्नै। म्हारा अशोक अर तन्नै रपिये देगा? कित तै आवैंगे भाई? देख ताई, इस बात का तो मन्नै बेरा कोन्या, रपिये कित तै आवैंगे। बाकी उसनै मेरी पक्की हाँ भर राखी सै, मेरी माँ नै रपिये मिले सै। अरे अशोक तो बावळा सै, मेरे धोरै रपिये कड़ै तै आवैं थे, मेरे के मिल सीटी मारै है। अर और बताऊं, म्हारी बाट ना देखिए भाई, मेरे लेखा चाहे रेल ल्या, फेर म्हारे धोरै पीसे कोनी। आण दे अशोक नै, मैं पूछूंगी। फेर मन्नै पहले बता दो, क्यों लालसा में राख्या था? यो के लालसा होया? अशोक तो तड़कै न्यू हाँ भर आया होगा, अक म्हारला घर नाम कराऊंगा। ले, आणी नै जाणी, चालो भिवानी। आण दे उस टिंगर नै, मैं पूछूंगी। छाती फूंक ली। ताई। हाँ रे। राम राम ताई। राम राम भाई, रोटी खाऊं थी, आजा खा ले। बस ताई खाओ। सुणो। रोटी तो या सै, वो ट्रैक्टर ठा ल्याओ। ट्रैक्टर ठा ल्यावां किसका? वो म्हारला ले तो लिया उसनै अशोक नै। अशोक नै ट्रैक्टर ले लिया? हाँ। अशोक के नुआस में लगावैगा ट्रैक्टर नै? ये मन्नै तो इस बात का बेरा कोनी ताई, लेकिन 1000 रुपये साई के भी देगा रहा है। म्हारा अशोक? हाँ, थारा अशोक। इस अशोक नै भाई नाक में दम कर दिया। मेरी बात सुण, थारा ट्रैक्टर थामे बेचो काले चोर नै, हमनै ना लेणा। म्हारै तो 2 किल्ले तो है जमीन के। हाँ। क्यां में बाड़ांगे उसनै ट्रैक्टर नै? मन्नै कह रहा भाई ताई। हमनै कोनी चाहिए ट्रैक्टर। ये मैं तो आंट में देऊं ताई, मन्नै तो उसका वो कर दिया ना, तो एक जणा और लेके जा था। न्यू बता, तन्नै मैं पूछूं एक बात, सारा गाम का तो ठेका ले लिया उसनै। हाँ। रपिये कित तै ल्यावैगा? सवेरे वो आमीन आया था प्रेम आळा। मन्नै कोनी बेरा। मोटरसाइकिल ल्याऊं सूं, बोल्या अशोक नै हाँ भर राखी सै। तो ये मेरी गलती ही, न्यू बता ताई। गलती तेरी कोनी, गलती म्हारी सै। भाई, थारा ट्रैक्टर 1000 रुपये दे रखे ना साई के, वे भी बरतो, अर थारा ट्रैक्टर और किसे नै बेचो। अच्छे हाथ लगाए ताई, ये मेरे ला बाबू तै क्यों हाथ लगाणा? हमनै न्यू सै कोनी अक भाई पक्की लिख के दे दी अक भाई ट्रैक्टर लेवांगे। मेरे तै तो पूछा ना था कि थारा अशोक ट्रैक्टर लेवै है। ठीक सै, तो मैं साई उल्टी कोनी देवां। ना, हमनै कोनी चाहिए साई। ठीक सै। आज उसनै अशोक नै आ जाण दे, इसनै तो छाती में खड़े कर दिए। न्यू कोनी बेरा, अक माँ तो हांडै चौथी चौथी नै अर बेटा बटोड़े बख्श दे। समझ में कोनी आंदी ये छोरा के करै है। इसा के बड्डा बिजनेसमैन सै, टूक और कोनी उतरण दे घेटी तलै। निशा। हाँ माँ। कड़ै जा रह्या है अशोक? बेरा कोनी कड़ै जा रह्या, बता के ना गया, के बात होगी? तन्नै ना बेरा? ना तो, कोनी बताई मेरे तै, के बात होगी? बता तो मेरे तै राखी सै, सारा गाम तै न्योंदा दे राख्या है। किस बात का? कदे तो वो आमीन आया, बोल्या मोटरसाइकिल के रुपये देणे कह राखे सैं अशोक नै। हाँ। हैं, फेर वो राहुल आ गया, बोल्या ट्रैक्टर लेणा कह राख्या सै अशोक नै। हैं, तड़कै और आ जाएगा वो मनदीप आ जाएगा, अक म्हारी गाड़ी लेणी कह राखी सै, रुपये कित तै ल्यावैगा? हाय माँ, के करै इस लोग का? काल वा मेरी काकी भी कहवै थी बल्ले की माँ, अक वो न्यू कहवै था कि झोटा बुग्गी दे दियो म्हारे तै। मन्नै न्यू बता, झोटा बुग्गी बाहवैगा कि वो ट्रैक्टर बाहवैगा कि वो के जहाज चलावैगा? इसा के वो न्यू सै कोनी अक भाई टाटा डालमिया सै, जिंदल आळी फैक्ट्री करवा ल्यो नाम। माँ, तू समझा उसनै धोरै बैठा कै नै, मेरी के मानैगा जब वो तेरी कोनी सुणता तो। अरे इब ना इसनै ये रपिये दिखैं जो तन्नै मिल रहे सैं। रपिये कोए ढंग की जगह लगाया करै, कोए किल्ला खरीद ले, हैं, जमीन में दाणे तो हो जांगे, फोड़ के तो खा लेंगे, हैं, गाड़ी घोड़े तड़कै रोड के ऊपर मूधे मारे पावैगा। समझ में कोनी आंदी, क्यां की तो इसकी देही सै, कूददा हांडै जागा फटक फटक, खेत ही तो जा कोनी, हैं। तो के करां इब, न्यू तो बता दे, इसका इलाज भी हो किमे? आज आ जाण दे। अर घर तै लिकड़ैगा ना, न्यू नी बतावै कि मैं कड़ै जा सूं। आज पूछूंगी मैं, कड़ै जा सै, न्यू तो फेर जमा ए बाहर का हो गया। अर मैं न्यू ना दूं रपिये, अक्सर बरत्या करै। तो माँ तेरे तै कौन मांगै है रपिये? इब उसनै तो न्यू बेरा सै अक माँ धोरै रपिये हैं अर माँ दे देगी। बेटी, मैं के थारे तै न्यारे किते लेके जांगी रपियां नै? माँ, हम के न्यू कहवां हां अक न्यारे लेके जागी, पर वो तो कोनी समझता। मन्नै न्यू बता, मैं कोई न्यारी टूम घड़ांदी हूँ, कोई न्यारी, कोई और चीज खरीददी हूँ, जब तो न्यू कह दे, अक न्यू बेईमाना सै माँ, तू तो सारे रपिये हुरपुर ब्याज नै दे सै किसे नै। आजकल किसे नै ब्याज नै देण का भी धर्म कोनी नी। कोनी। एक बार तो न्यू कहेगा, अक मैं दे दूंगा 2 महीन्यां में, अर 2 साल में दे फिर। माँ, तू कहवै तो सही सै, लेके भाज्या तो बेरा भी कोनी लागेगा। अर दूसरी बात, तू न्यारी कित लेके जाओगी? बहू ये काम करती हो ना, तो कहती भी आच्छी लागै। अरे खुद का ए छोरा तेरा लाग रहा है करण, बता मैं के जवाब दे दूं? किसे नै रुपये दे दे ना, अर मांगण जाओ जी, बेरा के कहोगे? तेरे लिए 20,000 रुपया खातर के गाम छोड़ के जावां सां? के पूंजड़ पाड़ ले भाई अगला का। छोड़ण आला तो 1 रुपये पे छोड़ जा। ए ठीक सै, आण दे उसनै, आज उससे तो बात करूंगी। ठीक सै। बा लिए होगे बाल तो धर दे। बा लिए बाल तो मन्नै। चाल एक बारी। पंगे कर रखे इन्नै भी। खेत कानी चाल लेगी के, मैं जाके आऊं। रहण दे, मैं चली जाऊंगी। वो आड़े कड़े दुखी हो गए। खेत में तो पाणी चढ़्या पड़्या है, न्यू कोनी किसे की लेके सुंडिया गेर के और पाणी तार दे। हैं? गाम में पंचायती करदा हांडै। अभी। आ जा पवन। राम राम। राम राम। हाँ। उरे नै बैठो है, ताम पाने नै। ठीक सै, तू फिर भी मेरी सासू का जाम्योड़ा सै, बैठ जा। और आजकल पैंद सिराणा के रह रहा है? क्यों, अब इसी बात क्यों करा है? हम तो तेरी खूब इज्जत करां हां कदे। पवन। हाँ। तेरा भाई जिया करदा नै, जिब सौ मरोड़ थी, अर इब तो थारे सारे टूक खाणे सैं। मेरी बात सुन भाभी, हम तो तेरे सारे सां। हाँ हो, ये रपिये के मिल गए, सारा ही गाम मेरे सारे सै। तेरे पे के खरीद लिया उसने शौक नै? भाभी, मैं रपिये लेण कोनी आया, मैं तो न्यू कहण आया था, वो बाड़ी में पाणी चढ़ रहा है, वो कढवा लो। कोई मजदूर देख दे, अर वो काढ़्या होगा। वो छोरा कड़ै है? वो छोरे नै कह दे, मजदूरां तै बतला लेगा। छोरा तो भर्ती हो गया फौज में, आगे बोल। भाभी, न्यू क्यों बोल रहा है? भर्ती होया, मन्नै के बेरा भी नहीं पटा है। भर्ती क्यों और के कहूँ, छोरा जे काम करे तो फिर सारे नै काम हो। छोरा तो साई देंदा हांडै है, कदे ट्रैक्टर की, कदे मोटरसाइकिल की, कदे बुग्गी झोट्यां की। इब तू न्यू बता, तेरे तै के खरीदे उसने, तू क्यां के रपिये लेण आया सै? भाभी, चाला पाड़ दिए छोरे नै तो। मैं तो न्यू सोचता, माँ भाभी धोरै छोरा सै, हाथ में लेण नै, इसके सारे टाइम पास है। जो यो न्यू बोगी खरीदेगा, ट्रैक्टर खरीदेगा, क्यूकर काम चलेगा? ओहो पवन, सुख का सांस आ गया। मैं तो न्यू डर गई थी, तन्नै न्यू कहा भाभी धोरै, मैं तो मान ले भाभी धोरै रपिये सैं, लेण आया सै। ना भाभी, मैं तो यो कहण खातर आया था, आवै ना तो छोरे नै कह दी, ले मजदूरां नै तो मैं ले जाऊंगा। या बहू जा सै खेत में, अर किसे का थारा डोला लागे सै, किसे का सुंडिया दुआ दिए गेर आवेगी। मैं करवा दूंगा काम। मैं तो कहूँ थी मैं चलूँ, फिर न्यू कह सै ना मैं चली जाऊँ। ना तो ओड़ै किते डोला को बात सड़ गया तो पड़ जी, बाहर मुँह रही है, है ना? के करां? जाऊँ मैं। चाय बनवा दूँ? ना भाभी, चाय बनवा। अंगोछा पड़ गया। अंगोछा तो पड़ेगा भाई, अंगोछा पड़ेगा। हाँ, अंगोछे पड़ेंगे, ये और के तेरे ही फूल झड़ झड़ पड़ेंगे। हे राम, छाती फूंक ली छोरे नै तो। हेलो, सुण, ये झाड़ू तो छोड़ दे, और वो मेरे लिए नए कपड़े काढ दे। के बात, ब्याह भी में जा है के? ब्याह में ना जाऊं। तो? ब्याह नहीं जाणा मन्नै, वो चार दुकानां रजिस्ट्री करवा के आणी है। रजिस्ट्री तो तेरी माँ करवाओगी। और कल कड़े जा रहा था तू? कल कोर्ट में जा रहा था, एक प्लाट का बयाना करवा के आया हूँ। और माणसां की बात में ना बीच में ना बोल्या कर तू। मैं तो बोलण की टाल मार दूंगी, पर नू बता दे, काल का जाया होड़ तू आज बड़्या है, वो कोर्ट खुल्या कोनी था के बंद आज होया सै, अक तेरा नंबर आ जाया सै? 5 बजे तो कोर्ट बंद होया और पाछै उस वकील के साथ बैठ गया, मन्नै बज गए 9, पाछै मन्नै होटल में डटणा पड़ गया। ओहो, रुक जा, तेरी गर्मी और तेरा यो डट जा, माए तारे माए। माँ, ए माँ, यो आ गया तेरा लाल। हाँ माँ। संभाल ले। संभाल ना, मैं क्या कर रहा हूँ सा, संभाल ले। हाँ बेटा, कुर्ता सुथरा पहरया सै। एक काम कर, इसके नीचे धोली सलवार पहर ले। हाँ। एक बात और तो सुथरी लागे ना? हाँ, लाल चुंदड़ी ओढ़ ले। न्यू कर, ये चूड़ी और दे दे इसने। किसी बावली बावली बात करा माँ तू? मेरा जी तो ऐसा करे, तेरी थोबड़ी तोड़ दूं। पूरी बात तो सुन ले। न्यू कह मेरे लत्ते काढ दे तावली सी, चार दुकान। बालक सै तू, तेरे लत्ते काढ दे? ए माँ सुन ले ना, रजिस्ट्री करवाने जा सै यो, दुकान खरीद के आया है। हरियाणे में चार दुकान ले ली माँ। अच्छा रे। हाँ। किमे अब्बल काम चालण लग गया नी? तेरी दया सारी। मेरी के दया हो? और के तो। अच्छा, इब्बे माल होटल में खाणा खा सै? ले, इसे घर में पैदा रहा हूँ और माल किते परा खाण जाऊंगा माँ? कान पे मारे ना, चीं चीं करेगा कान। उसने के कहा है तू आमीन ने? रुपये मैं दे दूंगा, मोटरसाइकिल ले आइए। राहुल ने ट्रैक्टर ट्राली मैं खरीद ल्यूंगा, 1000 रुपये ब्याने के भी दिया है, उसका पावण का है अपना। झोटा बग्गी और ले लेंगे सारा उसकी भी सही। बावली बात नहीं करया कर इसने। किसे की झोटा बुग्गी खरीदे है? न्यू कर, एक जहाज खरीद ले बेटा, और सारे घर के गुदड़ गाभे उसमें लाद ले, ऊपर ही ऊपर हांडे जावेंगे, धरती पे पां ए ना टिकेंगे। ले भाई माँ, तन्ने ना मेरे मन की बात कह दी। मैं तो न्यू भी सोचूं था एक जहाज ले लूं, बाकी ना तू बात तो इसी करे है अक मन्ने चांद पे प्लाट दिवा देगी। मारे क्यों माँ? तळै ना उतरे चांद तै। ये तो धरती पे खड़ा हूँ। हाँ, धरती पे रहो, और धरती पे पैर टेक दे, इसतै बड़ा कोई कोनी। अर सुण, जिन रुपया पे तू कूदे है ना, एक पीसा कोनी दूं नाजायज बरतण नै, किसे नै ब्याज नै भी ना दूं चवन्नी। हाय माँ, नाजायज कित बरतण लाग रहे हैं? किसकी दुकान खरीद के आया सै? किसकी रजिस्ट्री करवा के आवे है? टुकड़े खा, और वो बाड़ी में पाणी चढ़ रहा है, या वो रीझ गया कि काल इस पर वो सुंडिया को लाग्या, पाणी तार जाणा है। चले। और किसे नै बुला ले उठै। मेरे कानी सुण, तन्ने कहूँ सूं मैं। माँ, अगर जो पाणी कढवाणा था ना, तो दिहाड़ी देख कढवा लियो ए। बाकी बात सुण ले, मेरे कन काम कोनी होगा खेत का, अर जमा नहीं करूँ मैं। क्यों? क्यों के? के लग रहा तू? मैं? हाँ। मन्ने ना गाम में तो लखपति कह दिया करे हैं। अच्छा। हाँ। लखपति? गोजी में चवन्नी ले रहा है, खखपति। वो भीतर पड़े हुए किस धोरै हैं? मेरे धोरै हैं। और हाथ लगा के देख, भीतर पड़े हुए, ऊपर तो पड़ रहे हैं। हाँ माँ, तू कित तै ले आई थी? अरे खसम दे राख्या सै, क्यों कुहावै सच्ची बात है? तो सैं तो मेरे बाबू के वे। फिर तेरे बाबू के सैं तो तूड़ी जी उड़ा दे तू तो, आग लगा दे सब क्यां के। पैसे मेरे बाबू के और मैं मेरे बाबू का, ठीक सै, वो तो चल्या गया, पैसे मेरे खातर छोड़ के गया है, मैं चाहे उसका आग लगाऊं। हाँ तो नाम मेरा है, ले ले। हम रोड पे ले ले। रोड पे क्यों लिकड़ जाओ, घर ना रहो। अरे यो ढूंढ फोड़ के ना मैं नया बनाऊंगा इब। हाँ बना ले ढूंढ फोड़ के, देखूंगी। यो देख, यो लागे सै गूठा, अर काट के बेशक ले जिए, मैं मेरे बाप की असली औलाद नहीं, जे तन्ने चवन्नी भी दे दूं तो। मैं भी माँ असली बाप की औलाद नहीं। मेरे कानी मुंह करे। जे यो काट्या नहीं तो। हाँ, सुण माँ। इसे मारूं थोबड़ी पे, तीन टूक हो जाएंगे ऐसे बाड़े के। तू के खड़ी खड़ी सुणन लाग रही है? मैंने कह दी मेरे कपड़े काढ दे उठे तै। कोनी जाणा किते भी। ये बीच में पंचायत कर रही है। पंचायती मैं बना दूंगी। चल माँ, चल भीतर ने। ए! चल तू खा ले आगे ने। खा राखी सै मन्ने तो, तेरे वर्गी औलाद पैदा होगी ना, ये सब की ये झाड़ू ने ठा के फेर चाल पड़ी है या। काम करण दे इसने। और जे इसा मिनिस्टर पाके ना, तो लत्ते धो राखे सैं, प्रेस कर और पहर के जा। कोई जरूरत कोनी बहू का चौधर करने के ऊपर। हाँ, तो कर लिए माँ। बताऊं के? के बताओगे माँ? बताऊं, बताऊं, घंटा डेढ़ हो गया। अरे तन्ने गोज में ना जाणा सारा पाना है, चवन्नी का तू काम कोनी करे, तड़के लिकड़े पट्ठे बागे चश्मे लागे, जणु कोई बड्डा सीएम सै तू। चाहे मैं चवन्नी का काम ना करदा हो, फिर भी पांच माणस न्यू पूछे, वो आ गया रे छोरा रुपया वाला। अच्छा। हाँ। चाल मन्ने बता, वो कौन सा पूछे, चाल। आ तू खा ले जा, आगै नै हो ले। ना बता नहीं बे। बता राखी है। उनने मैं बताऊं तेरी असलियत है। जमा ए हाथ लगा दिए। ये वा भीतर बड़ गई होगी। सुणै है के? हाँ। महारानी, बाहर ने भी आ जा तो। काम लाग रही सूं। आण लाग रही सै, बता ला दाखता होगी। बोल। सुण। के? मैं मेरा फायदा ही ना सोच रहा, तू तो ले हर जिद्दे माँ नै बुला ले है। तू न्यू सोच, इस घर में तेरे खातर चार नौकर काम करें, अच्छा कोनी लगेगा? सारा दिन बेड पे बैठी एसी के धोरै न्यू देख, सिली सिली हवा होगी, हैं? ऊं तो काम ना चल, जै तन्ने ऐश और आराम चाहिए ना, तो मेरा साथ दे तू। साथ तो मैं तेरा ही देऊं हूँ, पर नू बता के करना पड़ेगा? मेरी सुन, बस तू माँ ने कोई इसी पट्टी पढ़ा दे, बस सारा रुपया अपने ताईं दे दे। मेरी बात सुण इब, साथ मांग ले 100 बार, पर जायज बात पे। और जै तन्ने इतना ही रुपया प्यारा लागे है ना, तो खुद नौकरी कर ले और खुद कमा ले। जब साथ ना दूं ना, तो कहिए, आड़ै लाग्या उल्टी पट्टी पढ़ाणे, माँ नै बुला ले। सुन, उल्टी पट्टी के है? मेरी बात सुन, ये बाबू के रुपये आ रहे हैं, तड़के माँ मर गई तो किसने मिलेंगे ये, हैं? बाबू के रुपये आ रहे हैं, बाबू तो कमाया करता, तू कमा ले, तू कमा ले ना। के कमा ले, कमा लग रही, मन्ने कमाने की जरूरत ना सै, तू खड़ी हो और चाल। बस दे दिया तन्ने मेरा साथ, मैं मेरे खातर, खुद खातर कोनी करता, तड़के तेरे खातर करूँ हूँ, और कोई औलाद होगी ना, उस खातर करूँ हूँ मैं। बस रहण दे, मन्ने नू ना चाहिए अक बाबू मरया अर उसका क्लेम तन्ने मिल रहा अर उसकी प्रॉपर्टी पर तू राज करेगा। तू खुद कमा ले तो मैं समझूंगी अक हाँ, तेरे में दम है कमाण का। दूसरा के रुपया पर नीत ना करे। तू जा। समझ गया? और मैं ताका ना कह दिए। आगे ना कह काम और छुटवा दिया मेरा। मन्ने बेरा है, या किम्मे कोनी करे, मन्ने ही करना पड़ेगा जो करना है वो। अशोक, ये उठा दे रुपये नै। चल। अशोक। हाँ काका। अरे तू कड़ै हांडै, मैं घरां भी गया था, को पाया ना तू। के बात है? बात के, वा सारी फसल बर्बाद होण लाग री, वो बाड़ी में गोडे गोडे पाणी खड़्या, अर वा बहू दुखी हो री, कितना कर लेगी भाई वा? बस काका, या ए माड़ी सी बात थी। बेटा, तन्नै माड़ी सी बात लागै है या, आपां जमींदार आदमी, जै या फसल बर्बाद हुई तो आपां खावांगे के? देख काका, एक सही बात बताऊं तन्नै, मेरे आगे खेती का तो जिकरा ए ना करे। और क्या करूं? खेती तो मन्नै दुश्मन दिखाई दे है। मेरे आगे जिकरा करया कर, प्लाट खरीदणा हो, बेचणा हो, किसे कब्जे छुटाणे हो, किसे कब्जा करवाणा हो, उन खातर फोन करया कर तू मेरे धोरै। बेटा, घणा हवा में ना आवै। आपां जमींदार आदमी हां, जमींदार ए ठीक सां, धरती पर रह ले, आसमान में ना उड़ै। ये दो दिन के चोंचले हो हैं, अर तू के सोचै है, ये दिन म्हारे में कोनी आए, तेरे में आए हैं, म्हारे धोरै हो गए हैं। मैं तो न्यू कहूँ बेटा, न्यू के टुकड़ा खा ले, कोई फायदा कोनी। सब फायदा है, मन्नै बेरा सै काका, तमनै ना आड़ै ही रेत में रेंग रेंग के मरणा है। किते बाहर लिकड़ के देखो, के के हो रहा है दुनिया में। बेटा, जै हम बाहर लिकड़ां ए ना, अर जै हम ये तेरे चटमंडे खावां ए, तो किमे खुड कोनी पावै तन्नै, सिर पर छात कोनी पावै। तेरा बाप तो मर गया, वो बतावै तन्नै सारी बात, अर तू मेरी मानेगा क्यों? क्यों, मैं सूं कौन? तू सै तो काका, फिर मानण वाली बात कोनी कहंदा तू। हमनै तूनै रेत में रुलाणा चाहवै है, आके खेत में बड़े रहे, खेत में, ये किमे करके नहीं। काका, ये थारी छोटी सोच। अर ये आड़े तम आड़े रहणे हो, कित्ते ऊपर कोनी जाणे। अर मैं तो एक ना लंबी उड़ान भर के दिखाऊंगा तमनै, गाम में वो करके दिखाऊंगा, अक एक छोरे नै करया है। अर बात सुण काका, मैं तो हूँ लेट, मन्नै जाणा भ्याणी, कोर्ट में जाऊँ। ठीक सै बेटा, जा, तेरा आज समझ में कोनी आया बात। आवैगा टाइम, याद करके रोवैगा, अर यो चाचा तन्नै तेरे धोरै खड़्या भी नहीं पावैगा। सूती पड़ी है। माँ, माँ। के हो गया? के बात सै? चल वो बैंक वाली कापी ले ले। बैंक वाली कापी ले ल्यूं? हाँ। क्या खातर? मन्नै वो 10 लाख रुपये दे, मन्नै जरूरत है। जरूरत सै? तन्नै तो क्यां की जरूरत सै? मन्नै 10 लाख की जरूरत है माँ। तेरा दिमाग खराब सै के मेरा? दिमाग खराब मेरा कोनी, ये वो रहा थारा। 10 लाख रुपये तू मन्नै ल्या के दे के गया था के किते तै? माँ, ये फजूल की बात ना करै, नहीं इतना टाइम कोनी मन्नै। तावली सी खड़ी हो ले, चाल आगै नै। औलाद सै ना, औलाद बण के रहो, मेरा माँ बाप बणन की जरूरत कोनी। अर रही 10 लाख रुपये की बात, भूल जा अक तेरी माँ के धोरै 10 लाख रुपये सैं। अपणा कमा अर खा, सब क्यां आला कर दिया, अच्छा ब्याह कर दिया, अच्छी तेरै जमीन रही 2.5 किल्ले, अपणा कर अर खा। अच्छा, मतलब इसका मतलब तू 10 लाख रुपये दे कोनी? इसा मारूं खैंच के ना 10 लाख आड़े आ जाएंगे। खैंच के कोनी, उस दिन वाली बात याद है, अक अंगूठा चाहे काट के ले जाइए, तो इसनै मैं काट भी सकूं हूँ। हाँ तो काट के ले जाइए बेटा, माँ की तो क्यां नै बाट देखै 10 लाख की। अर खड़्या हो, मन्नै सोण दे। सोण तै पहले वा कापी ल्या माँ, बैंक बंद हो जाएगा, मान ले तू। मैं सच्चे मार दूंगी, इब लग तो लाड्यां में कहूँ थी। हाँ। मन्नै न्यू लागै है, सच्चे में तू नहीं, अक मन्नै तू मारणी पड़ेगी। अच्छा रे। और के तो? कर दे, यो काम है। और इलाज के है मेरे? हाँ, लोगां में नाम तो होगा, और मेरी बेटे का तो गति हो जाएगी। एक काम करिए, मार दे और मन्नै फूंक और आइए, मेरा पेंडा छूटेगा। तन्नै 10 लाख रुपये मिले तो फिर मेरे जिंदे जी या बात भूल जा। तू शिक्षा देण नै रहण दे माँ। खड़्या हो ले। दे दे बस तू। खड़्या हो ले तू मरते। 10 लाख रुपये आला, जणू मन्नै कमा के दे गया था। माँ, तन्नै कहूँ मैं। मेरे गेल माथा मारण की जरूरत कोनी। मन्नै कह सै। मतलब तू दे कोन 10 लाख रुपये? कोन देऊं। पक्की बात है? क्यां खातर देऊं? मन्नै बेरा है, जिंदे जी रुपये दे। मेरे कान में रहेगा, के कहणा चाहवै है? के मैं कोन कहणा चाहूँ? तू सो जा, तू सोणा चाहवै है ना माँ, सो जा। तन्नै भी मन्नै न्यू लागै माँ, जिंदगी प्यारी है कोनी, अर जिंदे जी मन्नै रुपये मिलणे कोनी। पर हट जा ना, समझ में कोनी। राहुल, यो काम तो ठीक हो गया अपणा आला, है? और के पर, के बात बेटा? ताऊ, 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 भीतर चल, देवर चल एक बार। के बात? वो मार दी मेरी माँ, मार दी। क्या हो गया? माँ, मन्नै तेरे ताईं पहले कही थी, तो इस बात नै मान ले ना। अरे सुन मेरे, जो दिन देखणा था, अरे। क्या कर, ओए, क्या कर रहा? अरे मेरी माँ। तेरी। हैं? भाभी। माँ, मान जाएंगे। भाभी। ओए, अरे, के बण रह्या तू? के बात काका? पूछै भी है। फालतू बात नहीं सुणनी है यार। के बात होगी ताई? भाभी, के बात हुई? पाणी लेके दे। अरे, इसी औलाद होया करै। के कर दिया? तेरी माँ नै मारण इस्तेमाल, तू के करा तू? रुक जाए के? तो न्यू कर, चल जा उरे तै, चल, निकल। हरामखोर औलाद। ये तो मारे कर रहे भाभी। माँ, ठीक सै तू? भाभी, के बात होई इन्हें को करे? रोवै ना। भाभी, के बात सै? पवन। हाँ। इसी औलाद का करणा, मन्नै मार देण दे। माँ, किसी बात कर रहे तू? न्यू कुकर मारण दिया? के बात सै बेटी, तू बता। भाभी डट। काका, बात के सै? वे मेरे बाबू के नाम के रुपये मिल रहे मेरी माँ नै। अच्छा। अर उस पर जाड़ बळै सै इसकी। अक वे रुपये दे मन्नै। अर उन रुपयां खातर तो माँ नै मारण खातर भी तैयार हो गया। भाभी, चार आने ना दे दी तू इस छोरे नै, सारे पीसां आग ला देगा और इस बहू की खराब माटी हो जाएगी। बाबू, मेरी तो छोड़ काका, मेरी माँ नै देख आज कितने दुखां तै यो पाळ्या था, आज इसे की जान लेण चाल पड़्या वो। मन्नै नहीं पता पवन, जब मैं ही नहीं रहूंगी तो मन्नै इसे रुपयां का के करणा है? अर फेर रही बात अपणी औलाद खातर माणस मरदा मरै। भाभी, तू आराम कर ले ना, आराम कर ले, बावली बात ना करे। तू तो समझदार इस घर में, अर जे तेरे किमे हो गया तो लुट जा। चाचा, लुटा बेटा। एक बात था। हाँ। आपां क्या एक दिन बचावांगे? उसका अशोक का किमे समाधान करणा पड़ेगा। समाधान करांगे, क्या तो कोनी। भाभी, तू चिंता ना कर, उसका समाधान मैं करूंगा। टेंशन ना ले उसकी आएगी भी। काका, उसका के भरोसा, रात बरात में कद में के कर दे। ना बेटी, तू उरै सै ना, तू ध्यान राखिए इसका। और किमे बात हो, हम तैयार सां, फोन कर दिए म्हारे तो, जिब्बे आ लेंगे। और राहुल, तू भी आना नजर राखिए उरै। मैं तो नजर राखूं काका, हाँ। के करूं? अरे भाभी, डॉक्टर नै ले बुला के राहुल, ले डॉक्टर नै बुला के। भाभी, आराम कर लो तुम। माँ, लेट जा। ठीक सूं। हाँ, आराम कर लो। और डरिए ना इसतै, और बढ़िया लट्ठा लिया कर। ठा के मारै सिर में लट्ठ, के शर्म जी ढाल गई। काका, मेरे तो हाथ पां फूल गए थे कती। हाँ। के करण आया तू याड़ै? मन्नै बेरा लाग्या काका, जिद गली में लिकड़्या नै, सब न्यू कहैं के माँ का हत्यारा है यो। माँ। हाथ ना लाओ मेरी माँ कै, बता दी। माँ। परा नै हो जा तू। हाथ ना लाओ मेरी माँ कै। तेरा भरोसा कोनी। ये फिर घेटी मोस दे तू। काका, मन्नै माफ कर दे। मैं के माफ कर दूं? तन्नै मेरा के करया? माफी मांग दे इसतै मांग। माँ, माँ, माँ। बेटा, तन्नै रुपये चाहिए? ना, मन्नै किमे कोनी चाहिए ना। माँ ना। ठीक है बेटा, तन्नै रुपये चाहिए हैं। भाभी, न्यू कर, दे रुपये। माँ खड़ी हो, मन्नै किमे कोनी चाहिए। मैं बिना रुपये भी काम चला लूंगा, ठीक? मैं खेती कर लूंगा, दिहाड़ी मजदूरी कर लूंगा। ना बेटा, मन्नै माफ कर दे। माँ, किसी बात करे है तू? मैं बावली थी, रुपयां के ऊपर बात करे बैठी। अशोक, न्यू बता, उन रुपयां नै कित लेके जागी? तेरे होंगे, तेरे खातर मारी मारी फिरदी होगी या। ऐसा राम मन्नै मांदा हो गया था, लोगां की बातां में आके। पवन, मैं मेरे जिंदे जिंदे रुपये ना दूं, पर एक बात बताऊं, मन्नै बैंक में न्यू लिखवा राख्या कि मैं जीऊं इतने रुपये मेरे, बाकी मेरे बेटे के अर बहू के। भाभी, एक बात बताऊं तन्नै? खड़ा हो ले, तन्नै ये रुपये चाहिए थे ना? मेरी माँ तै दूर रहिए, ठीक सै? बता दी तेरे पे। देख ले, देख, या बिरयानी जाई। माँ। ए माँ। माँ। भाभी। माँ। भाभी। माँ। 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 कोनी है? के करूंगा मैं रुपया? इन रुपये के ऊपर है, तू ले जा ना। इनका भूखा मरा था तू। तन्नै और कुछ ना दिखे था। अरे, कम तै कम न्यू तो सोच लेता, इसकी कोख तै जन्म ले राख्या तन्नै। अर तन्नै ये रुपये, ये कागज के टुकड़े, इब इन रुपयां नै माँ कै लिए, अर इन रुपयां तै जा चांद नै खरीद ले तू, ठीक सै? दूर हो ले। रुपयां नै हाथ मत माँ मार गेरी। हे माँ। एक बेटा माँ का हत्यारा बन गया रुपया कारण। माँ। इब ल्या के दिखा, रुपये मैं दूंगा बेटा तने, लाख चाहिए, 10 लाख चाहिए, मैं ल्या के दूंगा, ल्या के दिखा, ल्या, कित्ते ल्यावैगा? माँ, एक बार बोल ले ना। ए माँ। भाभी, ए भाभी। पहला माँ, एक बार। दवाई ले आया। बेटा। माँ, उठ ले। के बात होगी काका? कोनी दवाई की जरूरत। हैं? इब तो न्यू कर। हैं? लाकड़िया का इंतजाम कर ले। लाकड़िया का? हाँ बेटा। के हो गया? ए माँ, उठ ले। कोनी। ताई, ताई। राहुल, इसने काढ दे उरे तै, नी किमे न किमे हो जाएगा। रे हत्यारा, माँ मार दी तने। ओ माँ का हत्यारा। किस मुंह तै बैठ्या है बाड़े तू? राहुल। चला क्यों ना जाता? तेरी तो या किम्मे कोनी लागे थी। तन्ने सिर्फ रुपया तै प्यार था और वे तेरे आगे पड़े हैं। जितने चाहे ना उतने ले जा, पर आड़े तै चल्या जा। आज के बाद मेरा तेरे तै कोई रिश्ता नहीं है। मैं तेरी शक्ल भी नहीं देखना चाहती। अशोक, अशोक, मेरे कानी देख, लोग तन्ने बेरा के कहेंगे, घर तै लिकड़ेगा जब, यो है माँ का कातिल। क्यूकर जीऊंगा इस समाज में? ज्यूकर इब ताईं जीता आया था। यो कलंक लेके जीवेगा, अर यो कलंक तेरे साथ रहेगा।